तो सा आ है पाबूजी राठौड़ री कथा। वाह, वाह। सियाजी राठौड़ रे कुल में अरे, अरे। आसदान जी राठौड़ होया। वाह, वाह। आसदान जी रा दोंदल जी और दोंदल जी रे घरे राठौड़ पाबूजी जन्म लियो। भले लियो। दोंदल जी रे आगे एक ब्याव कियोड़ो। अरे, अरे। उणने पेट रा दो टाबर। अरे। एक बाई और एक भाई। हवे। भाई रो नाम उड़ो जी और बाई रो नाम पेमल हो। हाँ, पेमल बा। दोंदल जी मेवा नगर रा राजा हा। अरे, अरे। एक बार मेवा नगर छोड़ पाटण ने सहसलिंग तलाव री पाळ में जावरा ने आप डेरो दिरायो। भले दियो है। वो सहसलिंग तलाव। अरे, अरे। बड़ो पवित्र सरोवर हो। हाँ। जठे देवलोक हूँ इंद्र री अप्सरावां हिनोन हंबाड़ो करण वास्ते नीचे उतरती। भले उतरती है। और हिनोन करन पस चढ़ती। ऊंची। हाँ। अरे। रंग बिरंगा पुष्प खिलोड़ा हा। ओहो। कई लताओं ओहो। आपरी छटा निखार रही ही। अरे, अरे। कई भंवरा गुंजायमान हो रिया हा। बस, बस। गंगा समान निर्मल नीर भरोड़ो हो। और उण सरोवर री शोभा अरे, अरे। एक स्वर्गपुरी सूं कम नी ही। बस, बस। तो देखो दोंदल जी रो डेरो। अरे, अरे। देवलोक हूँ इंद्र री अप्सरा उतरी। भले उतरी है। हिनोन हंबाड़ो करन पाछी अप्सरा चढ़न लागी, बिन टाइम एक अप्सरा ने दोंदल जी रोक दी। भले रोकी है वो। दोंदल जी कहे, तू म्हारे घरे घूंघटो काढ। अन्याव कियो है। दोंदल जी कह्यो, तू म्हारे घरे घूंघटो काढ। उण टाइम बा अप्सरा कहे परी। अरे, अरे। बड़ा राजपूत, तू मृत्यु लोक रो मानवी, म्हे स्वर्ग रा। थारे म्हारे रिश्तो होवे कोनी। हाँ, तो भगवान बात। हाँ। अरे, अरे। उण उपरांत दोंदल जी हठ करे जद बा अप्सरा कहे कि एक शर्त माथे तेरे घरे घूंघटो काढूं यान ते हूँ ब्याव करूँ। अरे। मेरे राजमहल में किणी भी टाइम तू बिना सूचना दिए मत आजे। नहीं आवणो, यानी खेंगारो किए बिना कोई भी टाइम महल में प्रवेश नहीं करेला। अरे, अरे। दोंदल जी आ शर्त मंजूर कर ली। वे परी ने परणीज परा सहसलिंग तलाव री पाळ में सूं पाछा मेवा नगर नी आ परा और फलोदी रे पाए कोळूमंड में रहवास कियो। कोई किया है कोळूमंड में? तो देखो, कोळूमंड में रहवास करने रे बाद में परी रे पेट रा दो टाबर हुए। अरे, अरे। मोटी सोनल बाई और छोटा पाबूजी। राव पाबूजी का। पाबूजी हाथ रे आ बिन टाइम में दोंदल जी मन विचार करे। अरे, अरे। परी मने मना कियो कि किणी टाइम मेरे राजमहल में बिना कुछ कहे, यानी खेंगारो किए बिना आईजो मती। अरे, अरे। तो मूं जा निगे करूं, मने क्यों मना करे है? एक बार। हमें अगर कौल प्रमाण जाती भी रही तो बिने पेट रा दो टाबर है। अरे, अरे। हाँ, करो थोड़ा ऊंची आवाज में दो, यूं धीमा मत रुको। वाह, वाह, वाह। तो देखो, वाह, वाह। दोंदल जी राजमहल में प्रवेश करे। हाँ, हाँ। आगे सिंघणी हूती है। अरे, अरे। और एक सिंघणी रो बिच्छियो सूंघे। भले धावे। दोंदल जी रो छियां पड़ते ही शक्ति ही जकी मिनख रूप हुई। हाँ, एकदम। पाबूजी मिनख होया। अरे, अरे। और बा अप्सरा के बड़ा राजपूत है, जिते तक तेरो कौल निभायो। अरे, अरे। तेरे घर में रही, हमें म्हारा आखिरी रोना समा है। लास्ट। इतो कह परो ने पोंखियों कर परी ने है जी आकाश में उड़ी। बस, बस। दोंदल जी देखता ही रह गया। ओहो, जाते रहे। तो दिन टाइम में आ परी अप्सरा आकाश मार्ग ऊपर उड़न लागी, उण टाइम पाबूजी कहे, माँ, तू मने छोड़न दे, लारे मेरी की हवाल वाला। अरे, अरे। उण टाइम शक्ति के बेटा पाबू, कौल प्रमाण मने जाणो पड़ी। अरे, अरे। पण पाछी आन तने पीठ माथे खिलान मोटो करूं। बराबर। वाई शक्ति, वाई पाबूजी री माता, वा अप्सरा। अरे, अरे। पाछी घोड़ी रूप रे मांय जन्म ले। और जिणरो नाम केसर कालमी पड़े। जो कि पाबूजी ने पीठ माथे खिला परान मोटा करे, वाई शक्ति ही। अरे, अरे। यानी केसर कालमी घोड़ी जकी पाबूजी री जन्म देने वाली माता ही। माता हो। तो देखो, अप्सरा आकाश में उड़ जावे। अरे, अरे। दोंदल जी देखता ही रह गया। थोड़ा दिनों रे बाद रे में दोंदल जी देवलोक होया। वाह, वाह, वाह। अब दोनों ही भाइयों रे मांय बूढ़ो जी मोटा। अरे, अरे। इने कारणो राज रा टिकायत होया। वाह, वाह, वाह। पाबूजी छोटा हा। अरे, अरे। और कुल परिवार री एक डोकरी धाय माँ। धाय माँ। पण पाबूजी ने पाळ पोस परान मोटा किया। तो मैं किया है। अब राठौड़ां री अजोधी पुराणा रा मांय बूढ़ो जी राठौड़ राज करे। अरे, अरे। थोड़ा साइड में एक बाघ सिंह जी रो रावळो। हवे। मानोड़ो अनवी ठाकर। वो तो। बाघ सिंह जी रे एवड़ जो की चोंग ही। ओहो। बा प्रसिद्ध ही, मतलब मोटो एवड़, हजारों तादाद में घुना बकरियां। हाँ, 2000, 3000 लगभग। और हात भील और आठवां बोरो बाप एवड़ रा ग्वाळा हा। वाह साहब वाह। चांदिया, डेंबिया, खेतिया, खड़बड़िया, रावतिया बांरा नाम। भीलों रा। और एवड़ रा ग्वाळू हा। वाह साहब। ए बाघ सिंह जी रो रावळ रो एवड़ सारता हा। अरे, अरे। तो देखो, एक जनश्रुति है, भील रे घरे जामो दियो हो। वाह साहब वाह। बाकी है भी एक बाघेला राजपूतों रो अंश हा। हाँ। सामत बाघेला, सूरा बाघेला। अरे, अरे। तो एक बार देखो, हारे पोर रो नाश्तो मोड़ो आवे। हवे। डेमे भील पहुंचा तो एक नरडा डाढ नीस दे दिया। डेढ़, डेढ़। उण टाइम में बाघ सिंह जी रो कुंवर आयो, एवड़ री गिणती कीवी। ओ, कम पड़ गई। 8-10 दियाळ कम पड़िया। अरे, अरे। उण टाइम बाघ जी रो कुंवर ऊंची आवाज में बोलियो, रावळी सोंग। अरे, अरे। और 10-12 दियाळ कम क्यों? हाँ। सोने भील कह्यो, क्यों झारो टाइम आयो? हाँ, पूछो बोले। डेमे जी भील डाढ सरकी की। वाह साहब वाह। उण टाइम रात रो मद होय न कारण बाघ सिंह जी रो कुंवर थोड़ो ओडो डोडो बोलियो। सोंदे ने? बट सोंदे जी रे हाथों रावळ जी रो कुंवर काम आयो। ओहो, और गाड़ी है। बाघ सिंह जी ने ठा पड़े। अरे, अरे। म्हारा एवड़ रा ग्वाळू भील और राजकुंवर ने मार दियो। अच्छा। फौज ले परान लारे चढ़ाई करे। अरे, अरे। और भी घमासान युद्ध रे मांय भीलों रो बाप डोकरे ने बे बाघ जी मारते। बहुत मारे है। बाघ जी भीलों रे बाप ने मार परान बेटे रो बैर चुकावे। अरे, अरे। हातों ही भाई बटो निकल जावे। बस, बस, बस। अब ने कोई राखे नहीं। हाँ। क्योंकि रावळ बाघ जी आज बैर कुण बांधे। ओवे। घूमता घूमता राठौड़ों री परोळ आया। अरे, अरे। बूढ़े जी राठौड़ री परोळ में आ परान देखो, एक नौकरी रे वास्ते कोई फार्म भरे है। ओ, ओ, मोटो। बूढ़ो जी के भाई, म्हारे नौकरी दरकार कोनी। हमार म्हारे भाई पाबू रे नौकरी री वैकेंसी खुलोड़ी है। तो पाबू जी कने कोई राजपाट नहीं हो। अरे, अरे। छोटी उम्र ही। वाह साहब। और बा फूटकी डोकरी धाय मां पाळ पोसण मोटा करती। अरे, अरे। पाबू जी ने अठे भीलों ने जावण वास्ते तो बूढ़े जी एक मोसो बोल्यो हो। हाँ, हाँ। घणे में कह्यो के पाबू जी कने जाओ परा बठे आया खटे। हाँ। तो देखो बे हातों ही भाई पाबू जी री झोंपड़ी जावे। अरे, अरे। आगे धाय मां बैठी ही लाले देई। जान पूछे पाबू जी कठे? वाह, वाह, वाह। डोकरी के शिकार ने गयोड़ो है, हांज रो घरे आवे है। हाँ। हातों ही भाई भेळा हो परान देखो शिकार में आप ही खुद ही भेजे शिकार ने जावे। अरे, अरे। पाबू जी शाम रा मेली बैठा कांई करो, हलो कटी बळ कर हो। आप ही हलो कर। आगे जान देखे तो एक हांड बंधोड़ी ऊभी है, छोटो अकसरो कोई निशाने री ताक में हो। ओहो। बा हांड पाबू राठौड़ री ही। वाह, वाह, वाह। ए केसर काळमी री घोड़ा री सवारी बाद में की, पहला पाबू जी हांड री सवारी करता हा। अरे, अरे। बे छोटी उम्र रा पाबू जी हा, भील भाई जाणता कोनी, बिण टेम जा परा बी लड़के ने के भाई, अच्छा, वाह। हांड दे दे। उण टेम बे भील भाई दिया बात सुण परीन पाबू जी राठौड़ के भाई, ले जाओ। वाह, वाह, वाह। हांड पाबू जी री है। अरे, अरे। और मूं तो इण हांड रो ग्वाळो हूँ। वाह, वाह। पाबू जी ने कह दे, आप ले जाओ। वाह, वाह, वाह। भील भाई बी हांड ला परा डेरो देन रात रो बळ कर दियो। ओहो। हवारा पाबू जी री झोंपड़ी गया भाई, डोकरी रे पाड़े वो छोटो सो लड़को बैठो। वो आगी। अन कियो। अरे, अरे। जान पूछे प्रणाम करन के धाय मां पाबू जी कठे? वाह साहब। डोकरी के है बैठा है, ओळखो कोनी कांई? हाँ। उण टाइम में सोंदे जी और डेमे जी मन विचार करे, ओहो, ऐ हा पाबू जी। अरे, अरे। हांड लिया है और वो आई रो। वाह साहब। हातों ही पाबू जी पाछो पूछे सोंदे जी ने। हाँ। अरे भाई चौंदा, तने राते हांड दीधी वा कठे? वाह साहब। सोंदो जी के साहब, तो मैं अबळ कियो। हाँ। के क्यों झूठ बोले? अरे, अरे। हांड तेरे डेरे में बंधोड़ी ऊभी है। हाँ। उण उपरांत तू नहीं माने तो म्हारो आदमी ले जा और हांड ने लेन आ। फरती हूँ। पाबू जी आपरो आदमी भेजे। अरे, अरे। डेरे में जान देखे तो हांड बैठी उगली करे। ओहो। पेट में खादोड़ी ने प्रगट कर दी लक्ष्मण अवतार राठौड़ पाबू जी। वाह साहब। उण टाइम में भील भाइयों ने विश्वास हो जावे, चाहे बाघ जी हो चाहे और कोई, और धणी आपी ने हाथ नहीं आवण दे। और उण दिन ही पाबू जी रे और भील और भाई और बीच में मित्रता हुई। अरे, अरे। और ए पाबू जी री शरण ले ले। ले ले। तो पाबूजी बांने एक नौकर री तरह नी हमज्या। अरे, अरे। आपरे भाइयों ही हवाया भाई। मान्या। और मान्या। अरे, अरे। और एक ही जाजम रे माथे केसरियो घळीजतो। हाँ, हाँ। आडी डोडी लाल पीली जाजम ढाळीजती। वाह साहब। माथे कोरे री डळियां चलती। बड़े चलती है। हमें हमें कटोरा रे मांय मनवारा लेता थका बे बोंकड़ली मूसोड़ा सावत सूरा लेवता। ओ हो हो। और बोरी आमद री रसावळ। अरे, अरे। बड़ी दर्शनीय ही। हाँ। देवी देवताओं ने अमल रो रंग देता थका। अरे। राठौड़ पाबू कसुंबो घड़ता हा। वाह, वाह, वाह। तो दो कड़ी हूँ अमल रे रंग री दूं हूँ बिचे। रंग है केसरिया कंवर ने, श्री राम ने, स्यारूं धाम ने। धाम ने। बाजरी रे बूंठे ने, बिणोकड़ी रे खूंटे ने। खूंटे ने। रंग है घड़ियो अमल दे जको ने। रंग है कोई हेत भाव राखे जको ने। वाह, वाह, वाह। रंग है जेठे जी बिणियाल ने। ओ हो हो। रंग है जलिये खांजी ने। हेलो। तो रंग है लाले भोपे ने। अरे, अरे। तो देखो के अरे, अरे। रंग रंगीला ठाकरों दशरथ जी रा जाया। जाया। लंका लोटी सोवनी भिड़ दोनों भायों। भायों। बळहळ भालो बळहळ बाळो जोगी सदा झरड़ो साथ। अमलों भेळा आपने रंगो स्वामीनाथ। नाथ। डीगो डूंगर डगमगे न गहरी बाजे तोरी। तोरी। अमलों भेळा आपने रंगो डूंगरपुरी। पुरी हो पुरी। भलो सिणायो भाड़को कर कर लंबा हाथ। हाथ। रंग है बाबा आपने श्री दीनी रुगनाथ। रुगनाथ। मैलोड़ी मैली घणी उजळ कियो देश। देश। मरी गमाई मुलक री रंग है थाने धर्मेश। धर्मेश। सौटण भागर आप विराजो और मस्तक धरिया हाथ। हाथ। अमलों भेळा आपने रंगो जोगी झरणा नाथ। नाथ हो नाथ। चौपटे ढाळी चौपटे रमता दोनों वीर। वीर। अमलों भेळा आपने रंगो रामा पीर। पीर हो। मोटे थड़ मोटो देवरो मोटो आवे मीर। मीर। अमलों भेळा आपने रंगो रामा पीर। पीर हो पीर। सुगणो आई ब्याह में ओढ़ना संगो सीर। सीर। अमलों साथे आपने रंगो रामा पीर। पीर। दुर्गो आसकरण रो नितुट भागो जाय। जाय। अमल औरंग रा उतरे जे दिल्ली धड़का खाय। खाय। होने रो दान दियो राजा करण बांटियो 18 वर्ण। वर्ण। रंग है कैलाश के वासी ने, पार्वती के पीव ने, सदा शिव ने, भोलेनाथ ने, धर्मी गोग ने, पाटण ने राजा ने, भोमिये भोपाल ने, पाबूजी राठौड़ ने, वीर तेजे ने, सिद्ध भभूते ने, सिद्ध खेम ने, उगते भाण ने, कासब जी रे कंवरों ने, शनिदेव डोकरे ने, जसोल रानी भटियाणी ने, 33 कोटि देवी और देवताओं ने। अमल मती लीजो आदमी, अमल लियो औगण होय। होय। अमल लियो काके कुंभे पागड़ी और वट खोय। होय। जहर खाणो जव पीणो पाळो नी चाले पंथ। पंथ। आबू हिरको बैसणो थे कई सुणाई हो कंथ। कंथ। इण प्रकार हूँ राठौड़ पाबूजी। अरे, अरे। अमल रो कसुंबो घड़ने रे बाद में देवी देवता ने अमल रो रंग देता थका। ओ हो हो। ए सावत सूरा। बस, बस। हमें हमें लेता। अमल लेवता हा। अरे, अरे। और माथे के कोरे डळियां चलती ही, बे रसावड़ों। बटियों। ये राठौड़ों री अजोधी परोळ में हालती ही। अरे, अरे। इण प्रकार हूँ बस, बस। सात भाइयों और पाबूजी रो साथ वे गयो। अरे, अरे। तो वो लक्ष्मण अवतार। अरे। जिनी सूरज समान मुखमंडल री आभा। आभा। सूरज समान तेज टपके हो। बस, बस। और तिल बढ़ंतो जव बढ़े। बढ़े। आपरी यौवना अवस्था संभाली। अरे, अरे। उण टाइम में देखो अठीने बाबूजी रा मोटा भाई बूढ़ो जी। और जिणां री वड कंवार बेटी। बेटी हो गई। केलमदे नाम। अरे, अरे। जिणने लिगनों रा नारियल मेड़ी रे धर्मी गोगे सूं भेजे है। बराबर भेजे। तो बूढ़े जी री छोटी बहन पेमल, अरे, अरे। जो कि जैद रे जिंदराव खींची ने परणाई। हाँ, हाँ। अठीने बाबूजी री छोटी बया नी मोटी बहन सोनल बाई, अरे, अरे। जो कि सिरोही देवड़ा रट परणाई। और हाँ। अब बूढ़े जी री बड़कमार बेटी मेड़ी रे धर्मी गोगे सूं मारो ब्याव रचीज्यो। अरे, अरे। इण प्रकार हूँ देखो। हाँ, हाँ। बाबूजी री भतीजी को ब्याव और हैंग बाई ने कन्यादान दे। अरे, अरे। उण टाइम में पाबू री बारी आवे। बोलो आवे सा। के आप ही बहन भतीजी ने के दे हो कन्यादान रे मौज को दो। फटाफट दो मैं। उण टाइम राठौड़ पाबूजी। अरे, अरे। कने घणो आप रे गुंजाइश ही कोनी। ओ हो। क्योंकि बे राजपाट रा अधिकारी नी हा। छोटा है। बाबूजी कह्यो, लंका रे राजा दूदे होमरे रो हांडियो रो टोळो लाव, धारो काल बाई रे दायजे में पूगतो करूं। वाह, वाह। दूदो होमरो लंका रो राजा। अरे, अरे। और एक दूजो रावण बाजे। वाह, वाह, वाह। इने नाम लियो देवता कंपे। ओहो। बाबूजी राठौड़ के लंका रा हांडियो ला परी भतीजी रे दायजे में पूगती करूं। अरे, अरे, तो गोगे जी ने हासो आयो। वाह रे बाबूजी। कह कह छूटा हो। अरे, अरे। बाकी सात समंदर री आडे खाई पड़ी। और बीं दूदे हूमरे रे नाम सूं दसों देसां कंपायमान होवे। होवे। और राठौड़ के बठे होंडे टोळो लान हेरन दायजे में दूं, ठीक है, कोई बात नहीं, कहीं कहीं कहो। कहो रह गए। अरे, अरे। गोगो जी हलण ले परान घिरे आया। ओहो। रोज केलम ने मौसा बोले, डोडा। तैं खूंटियो रोप्यो कोनी, तैं आलो काको होंडियो लेन आवण वालो है। बांधो कठे। बांधो कठे, इण प्रकार रोज रा मेणा बोले। अरे, अरे। केलम मने विचार करे, काके कह दियो। बाकी होंडियो टोळो तो कोई बारे तो ऊभो है कोनी, सात समंदर री हाडी खाई पड़ी है। बे हड़माथेरका बीं री छलांगों भरी ही। हवे। बाकी दावे जको तो सात समंदर री खाई लांघीजे कोनी। हवे सर। उण टाइम में पाबूजी मने विचार करे। अरे, अरे। भतीजी रे वास्ते दायजो लाणो है, गोगो जी हड़कीला आदमी है, भायां ने मौसा बोली। अरे, अरे। उण टाइम में मने विचार करे, के साधन लेन जाऊं जिणसूं सात समंदरों ने लांघ सके। अच्छा। तो देखो, बा पुरी जिण टाइम में आकाश में उड़ान भरी। ओहो। पाबूजी को कॉल किया, पाछी आन तने पीठ माथे खेलान मोटो करूं। अरे, अरे। वा ही शक्ति एक घोड़ी रूप रे मांय प्रगट हुए। वाह, वाह। अठीने अठे रा कासेला सारण, हाँ, हाँ। जिणे मांय भीमो सारण तिलावत हो। अरे, अरे। भीमे सारण री स्त्री देवल सारणी। ओहो। एक शक्ति रूप ही। वाह, वाह, वाह। ए आपरी गायों ले परान समुद्र रे किनारे कठे चारण ने गया देसावरों में। अरे, अरे। बठे समुद्र रे किनारे माथे एक छोटो सो कालो घोड़ी रो बिच्चियो मिल्यो हो। हाँ, हाँ, हाँ। जिने गायों रो दूध पा पा ने मोटो कीधी। अरे, अरे। और काले रंग रो होणे रे कारण नाम कालमी पड़्यो। वाह, वाह, वाह। और लाड रे मों केसर कहन बतलाता। अरे, अरे। तो केसर कालमी, वाह, वाह, वाह। जो कि एक पाबूजी री माता रो अवतार हो, शक्ति रो। अरे, अरे। सारणों री गोर रे मांय बंधोड़ी ऊभी रहती गायों री गोर में। हाँ, हाँ। जिते तक किनो ही दुश्मन रो हियाणी नी पड़ती, ये गायों ने हाथ लाते। वाह, वाह, वाह। अठीने बूढ़े जी री हगी बहन पेमल बाई। अरे, अरे। जायल रे जिंदराव खींची ने परणाई ही। वाह, वाह, वाह। जायल नागौर में आयोड़ो है। अरे, अरे। तो जिंदराव खींची री नियत रे मां ठेठ हुई कोंटा हा। वाह, वाह, वाह। के सारणों री गायों हेरन ले जूं, राठौड़ पाबूजी में घात करूं। अरे। इण प्रकार इने ठेठ हुई बैर राख्यो खींची। वाह, वाह, वाह। अब खींची री नियत सारणों री गायों माथे ही। अरे, अरे। पण गोर रे मांय केसर कालमी शक्ति ऊभी जिते तक दुश्मनों री हिवण नी पड़ती। साथ ही नहीं पड़े। पाबूजी मने विचार करे, सात समंदर री खाई लांघणे री समर्था केसर कालमी में है। अरे, अरे। इण कारणों आप जा परान देवल भवानी ने कहे, देवल बाई, हाँ, साहब। भतीजी रे दायजे वास्ते मने लंका जावणो है। अरे, अरे। और तू मने केसर घोड़ी हूँ। बराबर। देवल सारणी के, पाबूजी, आपने तो हूँ घोड़ी देऊं, लेकिन मारे गाय रो रुखाळो कुण करसी? पाबूजी के, देवल तू चिंता मत कर, तेरी गाय रो रुखाळो मैं हूँ। जिंदो राव। कोई लंका केसर के वास्ते कोई दूर कोनी। अरे, अरे। तो पाबूजी देखो केसर कालमी देवल सारणी कनो लेन आवे। अरे। लंका जाणे री तैयारियों करे। अरे, अरे। मोटा भाई बूढ़े जी सूं मुजरो अर्ज करन आज्ञा लेवे। तो लो ही ले। और पाछे भाभीसा कने देखो मुजरो करने जावे। हाँ, हाँ। बूढ़े जी की राणी, बस, बस। जो कि डीडवाणे री डोढ रजपूताणी ही। अरे, अरे। डोढ राणी आगे जा परान मुजरो अर्ज करे। बस, बस। उण टाइम में बूढ़े जी राणी के, पाबूजी, अरे, अरे। थाने घोड़ी नी लावणी। हाँ, तो। थारे भाई साहब मांगे बिण टाइम देवल सारणी घोड़ी दीवी कोनी। अरे, अरे। तो थारे घोड़ा कठे सहीजे, खेत बांध बैठो खा। हाँ। उण टाइम में पाबूजी कहे, भोजाई, भाभी सा, मैं मत बोलो। भावज मारी। अरे। मैं एक राजपूत रे घरे जन्म लियो। वाह, वाह। घोड़ा मने सहीजे। अरे, अरे। भाई सा रे सहीजे तो घोड़ी हाजर, मोई हाजर। अरे, अरे। उण उपरांत हूँ के थारे घोड़ा कठे सहीजे? तेरे के धाड़ा करना है? वाह, वाह, वाह। भाभी सा के। जद पाबूजी के धाड़ो री बात बताओ जना तेरे पीर माथे जान धाड़ो करूं। अरे। और तने एक प्रूफ दूं कि एक राठौड़ राजपूत धाड़ा यूं किया करे। ये करे, हाँ, तो और बताओ। डोढ राणी के, बाबूजी। अरे, अरे। मारे पीरिया माथे गया परात पाछा जिंदा नहीं आवला। और ये जो लगे। बहनोई रो भाई जोण पर जीवता छोड़ दिया। अरे, अरे। तो अधमुआ ओड़ा माथे माथे पड़े पड़े हड़ोला। तो लालो पड़े पड़े। कोई हेवणा करण वाळो थोरे कोई होतो है तो पाउंड भरियो डीडवाणे में। अरे, अरे। राठौड़ पाबू ने मौसा सहन होया कोनी। ओहो। क्योंकि शब्दों रो घाव होवे। ई तरवार रे घाव घणो ऊंडो होवे है। ओहो। पाटा पीरो पाव तन लागा तरवारिया, भरे जीभ रा घाव रती नी ओखद राजिया। तरवार रे घाव रो घणो ही पाटी, पीर, उपाव, मतलब कई पाटा है, कई तरह रो इलाज है, लेकिन शब्दों रे घाव रो इलाज कोनी। कोनी सर। इन कारण शब्दों रो घाव ऊंडो घणो मरम किया करे है। कोई काटे लागो है। शब्दों मारिया मर गया और शब्दे छोड़िया राज। जिके शब्द उतारिया उणना सरिया हा काज। इन कारण शब्दों रो मरम ऊंडो घणो हो। हाँ। रंग भीनो पाबू, रोस भीनो होतो थको। हाँ, हाँ। के घोड़ी री लगाम खेंच परी न बाहर आवे। हाँ, हाँ। और भील भाइयों ने के भतीजी रे दायजे रो जोग कोनी, पहले हगों रा रीढ़ बणे, हाल मुजरो करनी है। करनी है। तो देखो, हाँ, साहब। केसर कालमी री बेवणी स्पीड। हाँ, हाँ। एक बार तो जणे जमीन में उतर जाई। अबे। दूसरी बार जणे हरिचंदे तक पांवडा भर ले। हाँ, हाँ। रड़कती थकी। हाँ, साहब। बिन चटक री साल। ओहो। देखण वाला देखता ही रह जावता। अरे, अरे। तो देखो, हाँ, साहब। ए कोई मेले में बिके जैड़ा घोड़ा में नी हो केसर कालमी। केसर कालमी। राम कंवर जी रो लीलो घोड़ो। अरे, अरे। मेड़ी रे धर्मी गोग रो लीलो घोड़ो। हाँ, साहब। रावल मालदेव जी रो घोड़ो। अरे, अरे। या वीर तेजे जी री लीलाण। लीलाण। का राठौड़ बाबू जी री केसर कालमी। आहो, कालमी का। जिणी शक्ति कोई निराली ही, जिणी शान सबसूं अलग ही। हाँ, साहब। तो देखो केसर कालमी ने तो लगामो खेंचे डीडवाणो विणे वास्ते कोई दूर नहीं हो। हाँ। तो घोड़ी रे हाथे हाथे हातों ही भाई पाळा बहता थका, आठवां खेड़ा पहुंचता थका, घोड़ी रे हाथे हाथे ताळ मिलावता थका, ओहो। घोड़ी री स्पीड हूँ हवा में झोंका भरता थका, सांडिया, डेंडिया, खेतिया, खलबलिया, रावतिया, देखो उड़ाना भरे है। अच्छा। पाळा ही। अरे। डीडवाणे री पाळ में जा परान केसर ने रोकी। अच्छा। सोंदो जी, डेमो जी, पाळ माथे ऊभा ऊभा कूदता कूदता रुकिया थोड़ा। घोड़ी रे ताल रे हाथे हाथे कूदे हा, नव नव ताल सांजी ऊंचो आवे। अरे, अरे। बाबूजी ने कह राज। अच्छा। के हुक्म है आपरो? अरे, अरे। जको मोने को। बाबूजी के धन रो धड़ो नी करणो है, भाभी सर हगा भाई बन बोन लावणा, मिनखो रो धड़ो करणो। अरे, अरे। सोंदो जी और डेमो जी के राज आप अठे रुको, मैं लेन आऊं। अच्छा। बाबूजी कह रे सोंदा, घणा दबाई जे मती, पाप रो भागी हुजेला। अरे, अरे। तो हगा दो तीन भाई जको ने खाग में घातन सोमत सूरा वे वाघेला सूरा बांधन लिया। हाँ, हाँ। ला परान पाछा झरोखे नीचे बांध नाख दिया। अरे, अरे। हवार रा बाबूजी एक आदमी ने भेजे, जाओ। हाँ, साहब। और भाभी सा ने कहियो, बाबू एक नवो माळियो करायो तो निरखण बुलावे है। अरे, अरे। भाभी सा आन देखे, उण टाइम बाबूजी के नीचे झरोखे में झांकी, थाने कोई खेल बताऊं। अरे, अरे। भीलों ने इशारो कियो, भाभी सा झांके बिण टाइम चूंटिया भरियो। अरे, अरे। तो सोंदे जी डेमे जी चूंटिया भरे जगह बा सोमड़ी बोरे हाथां में ही रही। ओहो। बहन रे मुंडे में झांक परान बीरा रोवण ढूका, बहन मने छोड़ा, अरे। बाई मने छोड़ा, बस। ए बाई मने छोड़ा, इण प्रकार विलाप करे। अरे, अरे। डोढाणी के बाबूजी, बस, बस। मैं थाने हंसी हंसी कह्यो, हाँ। ए ओ कांई कियो? अरे, अरे। बाबूजी के भाभी सा, थे हंसी हंसी के, मुई हंसतो हंसतो ही लायो अने। हाँ। रोया तो तेरा भाई रोया, कोई मुई थोड़ी रोयो। अरे, अरे। ए बेटा, तेरा भाई मारे रोंद ने नी है। अरे, अरे। पण मेणो राजपूत ने नी देणो, मेणो कोई कपूत ने कहीजे। बस, वाह। सोंदो जी, डेमो जी मारा हाथ तो खोले, बिण टाइम जातो राड़ी टूटे। हाँ, हाँ। बाबूजी के रोको, रोको, 2 दिन बहन कने हताई करो, हगवा पछे जाइयो परा। अरे, अरे। पे तो पाछल को खोरी नी, अपने दीठा होंगली ढीकाई रखे। वाह, वाह, वाह। आज री घड़ी काल रो दोफार। दोफार। तेजे गादी तला कोई जूनेगढ़ जावणो। बोलियो। डगली हावटी। वाह, वाह, वाह। बाबूजी सोंदे जी और डेमे जी ने कहे, हमें अपने लंका हालणो है। अरे, अरे। अब रही बात। वाह, वाह, वाह। बाबूजी री बहन। अरे, अरे। सोनल बाई। वाह, वाह, वाह। जो कि भी अफसरां रे पेट री ही। अब। सिरोही देवड़े राजपूत रा परणाई। वाह, वाह, वाह। अब देवड़े रे आगे एक राणी पड़े ही। अरे, अरे। बाघ जी री बेटी। वाह, वाह, वाह। जिने बाघेली कहता हा। अरे, अरे। बा बाबूजी री बहन सोनल बाई ने रोज रा मोसा बोलती। और साहब। बाघ जी कुण जो की भीलों बैर हो। अरे, अरे। रोज बा मोसा बोलती। वाह, साहब। और कहती के तेरे भाई भीलों भेळो खावे पिए। हाँ। वो एक राजपूत बिरादरी रो नी है, वो एक भील है। वाह, साहब, हर बात। दूजी बात तने मोसा नहीं, दूजी बात तने गहणो नी दियो दायजे मो। अरे, अरे। एड़ा एड़ा देखो मोसा बोले है। बोले ही बोले साहब। हाँ भाई, लाओ तो की एड्रेस है? और तो फिर बोरे ना डरे आपका एड्रेस। हाँ। सीधी सीधी आ रोड जावेला चौपड़। सीधी। 1 किलोमीटर आगे आवेला चौपड़। नहीं, टाइम तो 10 बजे कोनी। 10 बजे। आप सीधा जाओ पर आप। आगे जाओ, बाजो, बाजो पकड़ लो सीधो। सीधी जाएगी। अठे यूं करो, हाँ। अठे हूँ सीधे जाओ पर सीधो रस्तो है जो चौपड़ आवे 1 किलोमीटर। हाँ। चौपड़ है जो हो नीचे हो, सीधी रोड जो डायरेक्ट आगे ढल जो है जो। सूरसागर होते हुए, प्रताप नगर होते हुए, बारहवीरोड होते हुए, पाल चौराहे होते हुए सीधे बोरानाडा रे आप राजस्थान एग्रीकल्चर में जाई परा। हाँ, सीधो रस्तो खुलो है, अब नो एंट्री खत्म होगी। हाँ सा, कोई बीच में कोई एड्रेस पतो बताणा कानू कथा में थोड़ो विघ्न पड़ियो। अरे, अरे। सीधी रोड जाई पर। हाँ सा, कष्ट के लिए क्षमा, किसी कारणवश लक्ष्मण अवतार बाबूजी राठौड़ की कथा में थोड़ो विघ्न पड़ियो। अरे, अरे। हाँ भाई, कष्ट के लिए क्षमा। तो इण प्रकार देखो बा बाघेली रोज रा मोसा बोलती कि तेरो भाई भील भाई है, भीलों भेळो खावे पिए है, तने दायजो नी दियो, हतरे बातों कर। हाँ, ना बोले। एक बार दोनों ही बहनों रे आपस में झगड़ो हो जावे। हवे। सिरोही रो देवड़ो राजपूत घरे आवे। हाँ, साहब। बाबूजी री बहन सोनल बाई के मने बाघेली एड़ा एड़ा मोसा बोले। अरे, अरे। के तेरो भाई भील बिरादरी रो है, राजपूत नहीं है। अरे, अरे। उण टाइम I बना देवड़ो कहे, वाह, साहब। सही कहो बाघेली राणी। हाँ। अठे आवे रो तो बिने बर्तन खोदूं। हाँ। रोड़ा में पग नहीं देवण। अरे। उण टाइम रे माय देखो सोनल बाई कहे, अरे। कि तो ही मेरो भाई पाबूजी भीलों भेळो खावे पिए तो तेरे उमराव भाइयों, आपरे उमराव भाइयों बहुत ऊंचो है। अरे। उण टाइम ही सिरोही रे देवड़े राजपूत रे हाथ में ताजनो हो। बस, बस। दो तीन एक ताजना सोनल बाई रे खोस ले। ओ हो हो। मेरे उमराव भाइयों होड़ करे भी भीलड़े री। हाँ। बिण टाइम कूकती कलपती सोनल बाई राठौड़ बाबू रे नाम से कागज लिखे है। भले लिखे है। जिण प्रकार हूँ पुंगलगढ़ रे माय बाई सुगणो। हाँ, हाँ। रामे कंवर ने याद किया। भले किया। उण भांत सिरोही रे घाटों रे माय सोनल बाई कूकती कलपती थकी राठौड़ बाबू ने याद करे है। हाँ, हाँ। के भाई, अगर तू राठौड़ राजपूत है, हाँ, हाँ। क्षत्रिय वंश है, तो इण सिरोही रे घाट में आने इन बात रो प्रमाण दे दीजे। अरे, अरे। नहीं तो तेरे कारण मने जिंदगी भर रो दुख देखणो पड़ी। पड़ी। और कागज सोनल बाई रे हाथ रो लिखोड़ो राठौड़ बाबू रे हाथों पूगे। वाह, वाह, वाह। और मने विचार करन कहीं छोड़ ली रे भतीजी रे दायजे रे जोग ही कोनी। लंका जाईजी कोनी, पाछो सिरोही हालणो पड़ी। फटाफट। तो देखो सिरोही रवाना वे। अरे, अरे। हात भील भाई भेळा। हाँ। मार्ग में बाघजी रो रावळो पड़े। हाँ, हाँ। सोंदो जी और डेमो जी के राज, बाघजी म्हारे बैर है, म्हारे बाप ने मारोड़ो। अरे, अरे। और बैठा थोड़ो बाघजी मुजरो अर्ज करो। हाँ, साहब। तो सोंदियो भील बाघजी री कोटड़ी आगे जा परो ने आवाज दे। हाँ, हाँ। बाघजी, हूता हो तो बाहर आओ, जीवतो छोड़ दूं थारो डीकरो। डीकरो? आज थारे पेट रो लागूं अगर जिंदो छोड़ दूं तो। हाँ, हाँ, हाँ। बाघजी शस्त्र बाटी ले परान बाहर आया। म्हारो दुश्मन म्हारे घर आगे जान आवाज दी। अरे, अरे। और उण लड़ाई रे माय सोंदे जी रे हाथों बाघ सिंह जी बठे खत्म हो गया। बाघ सिंह जी रो छोटो कुंवर लाल सिंह। हाँ, हाँ। आ परो देखो गले पड़े। बस, बस। के राज मने जीवत दान लो। बाबूजी कहे, भाई तने जीवत दान दीनोड़ो ही है। अरे, अरे। तेरे माता और रानी और जो भी गहणो गांठो है, मने लान होंप दे। फटाफट। और तेरो राज तिलक कर दूं। अरे, अरे। अब की पड़े तो राठौड़ बाबू ने याद कर ले। अरे, अरे। तो गहणो इण वजह हूँ लियो कि इणी बाघजी री बेटी आगे बिण सिरोही ने परणायोड़ी ही। बस, बस। हागी घर में गहणो ले जान बाई ने दायजे में देऊं जको गहणो देख परान बा मोसा नहीं बोले। बोले तो बोले के। सिरोही घाट हूँ थोड़ा पाछा रिया। अरे, अरे। आगे देवासी ने भेजे, सिरोही रे देवड़ा ने कह दीजो के कोळू मंड रो भील आयो और मुजरो अर्ज करे। बस, बस। उण टाइम रे मोय देवड़े पासे आवाज, मतलब जवाब भेजो। अरे, अरे। कि अभी भील रे ने कह दियो, परोळा रे मोय प्रवेश नहीं करे, मोय रेला। अरे, अरे। उण टाइम मोय के सरकार भी लगामां ने काठी खेंचे है। ओहो। और शक्ति हींचती थकी परोळा ने खेखाड़ परोळा रो करती थकी परोळा रे मोय जा परान पगलिया नीचे मेले। अच्छा। उण टाइम मोय सिरोही हमें आवे। अरे, अरे। बाबूजी जा परान के कोळू मंड रो भीलड़ो अर्ज करे है, मुजरो अर्ज करे आप हूँ। अरे, अरे। उण टाइम सिरोही जान पगे पड़े, राज आपरी ओपमा ने समझ नहीं सकियो। वाह, साहब। और मने जीवत दान दो। अरे, अरे। तो के थोड़ा झाल परा न धूणिया। अरे, अरे। उण टाइम मांय बाई सोनल आपरी भाई रे पगे पड़े, बीरा। है जेड़ो ही बैठो है, तेरी बाई ने दीजे अमर कोटली। कोटली। म्हारी मती सुहाग इण भंवर सा रो ही है। अरे। तो वो गळे पड़े। अरे। बाबूजी राठौड़ के आइंदा मेरी बाई सोनल रे मां किण प्रकार री तकलीफ होगी। अरे। कोई सिरोही घाट रे मां देवड़ा जाति रो नाम निशान मेट दूंला। अरे। और बहन ने कहे, बहना, ओ गहणो पहर ले, ओ गहणो देख बोला, बघेली मौसा नहीं बोलेला। एक घाट माथे घड़ो, एक घर में निकलोड़ो। अरे, अरे। रही बात तेरी मी बघेली ने कह दे के मेरो भाई तेरे बाप ने मारी है, जो म्हारो थोड़ो मुख होण वालो, बैठण वालो काम हो जाए, बार बार लंबी बाहूं मैं आई जे कोनी। अरे, अरे। ओ काम करतो थको राठौड़ बाबूजी। पासो केसर कालणी माथे सवार होए। अरे, अरे। और देखो लंका री तैयारियों करे। करे। तो लीलन ने फेंके। अरे, अरे। लीलन ने हाथे हाथे सोंदिया, डेंबिया, खेतिया, खलबड़िया, रावतिया, रूंकड़ा माथ कर छलांगा लगावे। हाँ, हाँ। और धरती माथे कूद कूद ने मोटा मोटा खाडा खाते हा। बस, बस। तो सात समुद्र रे आडी खाई है हिंदुस्तान और श्रीलंका के बीच में, आडा सात समुद्र है। अरे, अरे। सात समुद्र रे पहली उली पार रे मो एक मिर्जा खान और मुसलमान, बस, बस। जिनो रावळो पड़े। अरे। मिर्जो बड़ो अनवी आदमी। बिने बाग रे मोय कोई बिना पूछिए पग दे दे, बिने वो बरजे नहीं, सीधो साई बिने बाप क्यों नहीं, वो बिने खत्म कर दे। हाँ, हाँ। राठौड़ बाबूजी जा परान मिर्जा मुसलमान ने बाग रे मोय घोड़ी छोड़े। अरे, अरे। आडी डोडी लाल पीली जाजों बिछाई जाए। हाँ, हाँ। केसरियो गळे, माथे कोरे डलियों छलाई। अरे, अरे। बे केसरिया कसुमल बागों बांधोड़ी। हाँ, हाँ। बांकड़ दी मूसोड़ा राठौड़ बे भीलड़ भाई। हाँ, हाँ। आमे हमें अमदरी कटोरा री मनवारा चले। अरे, चले। ऊपर कोरे री डलियों चले। चले हो, चले। उण टाइम में मिर्जा मोहन मुसलमान ने ठा पड़े। ओहो। मेरे बाग रे मांय बिना पूछिए घोड़ा कुण छोड़िया है? अरे, अरे। उण टाइम में मन में विचार करे, राठौड़ बाबू है। हाँ, साहब। लड़ाई क्यों पहुंचूं कोनी। हाँ। हमें भेंट पूजा लेन हाजिर होयो। हाँ, साहब। बाबूजी के मिर्जा खान, मने भेंट री धन दौलत री जरूरत कोनी। अरे, अरे। तो ले ही आयो तो एक एक थाल भील भाइयों ने परोस दे। हाँ, साहब। कई अनवाणी कर ले। अरे। एक एक थाल मिर्जा खान मुसलमान वो भील भाइयों ने भेंट कियो। अरे। और हात ही भीलों ने हात घोड़ा मिर्जा खान मुसलमान आपरी तरफों भेंट किया। हाँ, साहब। उण दिन बे घोड़े सवार हो गया, बाकी पहला पाळा कूदता, आठों खेरड़ा भोंकता, धरती पे खाडा घातता। अरे, अरे, अरे। हाँ। वाह, साहब। अब बाबूजी कहे, भाई सोंदा, पाणी रो छाज ले दो, कितो ऊंडो है, पल्ले पार जाई जी। अरे, अरे। सोंदो भील नाक झाल पाणी में डुबकी लगावे। बोले लगाई है। और पाछो आवे, राज पाणी अथाह सागर है। वाह, साहब, वाह। इनो छाज नहीं है। अरे, अरे। उण टाइम में बाबूजी कहे, भाई प्रार्थना करो। वाह, साहब, वाह। प्रभु यो पिन पार लगावेला। अरे, अरे। तो बठे राठौड़ बाबूजी मन ही मन ईश्वर ने याद करे, हे प्रभु, अरे। हे गोविंद नारायण बलभद्र मधुसूदन ऋषिकेश पद्मनाभ दामोदर ईश्वर परमेश्वर मालिक सांवरा किरतार भगवान गुरु महाराज। अरे। आप मेरी नैया पार लंघाओ। वाह साहब। उण टाइम में इतनी बात री प्रार्थना करता था, पर पाछो भी देखो बाबूजी राठौड़ एक बार पाछो भगवत ने याद करे। अरे, अरे। ओम नमः शिवाय। शिवा। ओम नमः भगवते वासुदेवा। अरे, अरे। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ओम शांति, शांति, शांति। हाँ, शांति है। इतो कहते ही आप सातों समुद्र रे पहले पार बैठा है। अरे, अरे, हाँ, भाई। बागों रे मांय, बीड़ रे मांय हांडियों सरे है। अरे, अरे। ग्वालियों ने बुला परान के थारे भी लंका रे राजा दूधे होमरे ने कह दीजिए के कोळू मंडो राठौड़ बाबूजी आया है। गायों रो टोळ नी, हांडियों रो टोळो हेरण ले जा रही। सूरो वे तो बारां में बेगो आवती। वाह, साहब, वाह। पाछी आवती टेम रे मांय हांडियों रो साथ ले परा, पाणी रे माथे आकड़ों रा पत्ता तिरे जो तीरथ में साथ बाबू रो पार। लो ये है। हमें देखो श्रीलंका हूँ हांडियों लेन रवाना होया। अरे, अरे। एड़ी जनसुरती है। वाह, साहब, वाह। के हांडियों रे पांच पग होता। अच्छा। दोरो दोरो बे तो डैम ये भील एक नी बिचले पग रे थापी दी हुई है जो ऊपर चढ़ गयो पग। ओहो। अन आज भी आपरे तो हाथ देखोड़ी नहीं वाला हाथ ऊंट। हाँ, देखोड़ी है। बांगे एटर सिड़ोड़ो है ऊपर, मतलब वो पांचों पग हो। अरे, अरे। डैम भील थापी से ऊपर चाढ़ दियो हो। पहला पांच पग बनता, पूरो पूरो पग रो निशान है। अरे। ये जगह में। और डैम भील थापी के ऊपर चढ़ियो। अरे, अरे। और सीधा अमरकोट मोकर निकलिया, मेड़ी री, गोगे जी री मेड़ी जावे। हाँ, हाँ। अमरकोट अबार पाकिस्तान में आयोड़ो है। हाँ है। उण टाइम में अमरकोट माथे होडों रो रावळो। रावळो। सूरजमल जी होडो बठे रा टिकायत। वाह, वाह, वाह। बांरे एक छोटी सी कन्या, फूलों दे नाम। अरे, अरे। बाई री जठे हगाई हगपण करे, बाई वर दाय नी करे। करे। आप ऊभी झरोखे में बैठोड़ी विचार करे, इने अठीने पाबूजी रो साथ निकलियो। ओ, ओ, ओ। अठीने उगतो सूरज। बहुत। अठीने पाबूजी राठौड़ केसरी केसर काळी रे माथे इयों होपे हा। जणा कोई और दूसरो सूरज उग्यो गए। बस, बस। उण ध्यान मांय बाई फूलों दे आपरी माँ ने के मैया, अरे, अरे। अगर मने परणावो जणा बहुत है केसरियो कसुमल पाग बंधोड़ियो, बांकड़ली मूसळो अरे, अरे। आदमी, अरे। काळे घोड़े माथे चढ़ियो, ब्याव करूं, नीतर कंवारी रहूं। पाबूजी रे साथ ने बठे रोके, सेवा चाकरी कर परान पूछे। अरे, अरे। नाम एड्रेस पूछे, बिण टाइम के कोळू मंडो राठौड़ हूँ, पाबू म्हारो नाम है। अरे, अरे। होडा के म्हारी बाई री हगाई आपरे साथे करो। करो, हाँ। पाबूजी के भाई बेटे हो तो ब्याह हुवे कोनी। नारियल भेज दीजो, कोळू मंड जोन बनान परणीजण आऊं रो। अरे, अरे। इतो कह परान देखो ऐसी दई गोगी जी री मेड़ी चावे। ओ, फिर? आगे एक देवासी ने भेजे। अरे। जान बाई ने कहिए जो बधा परोन टोळ ले। ओ, शाबाश। तो गोगे जी ने ठा पड़े, पाबूजी लंका हूँ होंजे ला नी सके। उण टाइम में पाबूजी आप, गोगो जी आपरी एक कळा फेरे। अरे। पूरो ही होंडे रे टोळे ने हाप बणा दे। गोगो जी, गोगो जी बनावे। हाँ। एक कळा जोड़िया। केलम दे आपरान बो होंडे रो टोळो टिकण वास्ते वन बारे बे काळा मदवी नाग ऊभा। हाँ, हाँ, फल जोड़ा। बिण टाइम में पद्मो कहे नहीं, केलम कहे काका, ए तो धका ही घणा ही है। एड़ा ही थे भळे लाया। हाँ। तो देखो, केड़ा केड़ा नवकुड़ी नाग ने ओ गोगो खिलावतो हो। हाँ। काळा काबरा, बोगा, बोंडा, भैंसा डूमी, भेपड़ी, ताक तकलिया, गोराया, घोड़ा पिंगला, टेरना पैणा, नाग कंकेल, पदम मुदीरना, विष विषीला, विष वाला, इतरो मेड़ी रो धर्मी गोग रखवाला। रखवाला। तरह तरह रा रंग रंगीला। अरे, अरे। ए किरड़ बटीला। हाँ। ए कबडाली, ए करोड़ा नाग पण करोड़ा ऊभा। अरे। तो देखो, पाबूजी ने ठा पड़े के गोगे जी आपरी कळा फेरी है। हाँ। पाबूजी आपरी कळा सूं होंडे रो टोळो पाछो तैयार करे। अरे, अरे। और बाई बधा परान टीक न टोळे ने ले। अरे, अरे। अठीने पाबूजी के गोगे जी ने, ओ बाई ने थाने ब्याव रा चावळ है। हाँ। अमरकोट होडों रा नारियल कोळू मंड पहुंच गया वेला। अरे, अरे। इण कारणों आपने ब्याव में पधारणो है। जल्दी। पाबूजी रे गोगे जी रे मन में भ्रम नहीं मिट्यो। अरे। कि पाबूजी एक लक्ष्मण अवतार है, यानी एक शक्ति रूप है। हाँ, हाँ, हाँ। गोगो जी कहे, पाबूजी, एक आदमी मेरी थोड़ी बोला चाली होड़ी थी, हालो ओळबो देन आओ। हाँ। दो ही होड मार परान घोड़ा फेंके। अरे, अरे। तो पाबूजी मोंडे है केसर घोड़ी पर झीण। झीण है। गोगो जी हिणगारे है घोड़ो लीलड़ो। लीलड़ो। इण लीले रे माथे धूण परो न मदवी नाग चढ़ियो। हाँ, हाँ, हाँ। तो देखो। अरे, अरे। बेता बेता ये रुक जावे, घोड़ा ने दाब दे। अरे, अरे। और कहे गोगो जी कहे दिन होगी हुगन लेन बई रो। हाँ, हाँ, हाँ। घोड़ा ने छूटा छोड़े, हवार दिन हो गए, गोगो जी के घोड़ा हूँ लेन आऊं पछे हालो। अरे, अरे। पाबूजी के आप पावणा हो, पग में छोटा हो और मूं लियूं। हाँ। गोगो जी के बा बात कोनी, थे मोटे पग में हो, म्हारे हो रा लागो हो, ना बैठा रो मूं लूं। मूं ले लूं। तो ये पाबूजी जावे घोड़ा लावण ने। अरे। आगे घोड़े रे घोड़ी रे दोनों री पगों रे में हापों रा दावणा आयोड़ा। हाँ, हाँ। पाबूजी री हिम्मत नहीं पड़े, पाबूजी पाछा आ जावे। अरे सा। और गोगो जी के घोड़ा लाया तो कोनी, के मने लाधा कोनी, आप लेन आओ। अरे सा। क्योंकि बा एक बाबू गोगे जी री कळा ही। हाँ। जिण सूं घोड़े रे घोड़ी रे दोनों री पगों रे में हापों रा दावणा आयोड़ा हा। पाछा गोगो जी जावे। हाँ, हाँ। उण टाइम में एक अथाह समुद्र पड़ियो देखो, पाणी रो सागर। अरे। बिने मो एक छोटी सी नाव रे मो घोड़ो और घोड़ी दोनों ही चिड़िये जताक दिए। ओहो। गोगे जी री हिम्मत नहीं पड़े कि बिन अथाह जल में घोड़ो ने बाहर काढे। अरे। गोगो जी पाछा आवे। वाह, वाह, वाह। पाबूजी के लाया कोनी। अरे। गोगो जी के मेरे मन में कोई भरम हो, वो मिट गयो, आप दोनों ही लेन आओ। अरे। पाबूजी और गोगो जी दोनों ही जावे। घोड़ा ऊपर छूटा थरे हा। अरे, अरे। पाछा ले परान घरे आज लिखनो रे नारियल लिख परान दे परा। वाह, वाह, वाह। और राठौड़ पाबूजी देखो कोळू मंड रवाना वे। वही हुए। पाछा आवता ही देवल सारणी ने केसर कालनी हूंपे। अरे, अरे। अठीने लिखनो रा नारियल कोळू मंड पहुंचे। बोलो ही पहुंचे। कोळू मंड रे मो मदरा मदरा ढोल बाज रिया। हाँ, हाँ। ब्याव रा गीत गाय रिया। ओहो। ब्याव री तैयारियां हुई, पीला थवल बांटीज्या, अरे, अरे। बरियों लाया, हाँ, हाँ। बाबूजी रे वास्ते भालो चिगली करने, ओ पोरा वास्ते दियो। अरे, अरे। अब घोड़ों री बात होचे, केड़े घोड़े माथे चढ़ परो बाबूजी परणीजण जावेला। राठौड़ों री पुरोळ में एक हूँ एक बत्ता घोड़ा हा, पण बाबूजी रो जीव जान वणीस घोड़ी माथे पाछो अटके। केसर कालवी। केसर कालवी माथे। अरे, अरे। सौंदे जी और डेम्बे जी ने कहे, केसर घोड़ी माथे चढ़ नी बाबू परणीजण कोडूमल जावे नहीं, अमरकोट जावेला। अरे, अरे। नहीं तो नहीं जावे। हाँ, हाँ। सौंदो जी और डेम्बो जी जान देवल चालणी ने कहे, देवल भवानी, 2 दिन ब्याव रे बाद घोड़ी पाछी देवणी पड़ी। अरे। देवल चालणी के, सौंदा, घोड़ी दियो मारे सरे कोनी, क्योंकि घोड़ी बिना मारो गाय रो रुखाळू कोण? अबे। उण उपरांत केसर कालवी ने बाबूजी रे जरूरत है तो गाय रो रुखाळू बीज छोड़े कोई। अच्छा। सौंदो जी और डेम्बो जी के, देवल भवानी, अरे। तेरे गाय रो रुखाळू नहीं हो। ओए। ये तो कह घोड़ी लेन आवे। अरे, अरे। जौन चढ़ने तैयारी होवे। वाह, वाह। उण टाइम घोड़ी ने हिणगारी। अरे, अरे। होने रो झालरो गले में पहरायो। ओहो। माता कंवला दे आपरो न बोबो झिलायो। ओहो। बेटा दूध ने उजाली। अरे, अरे, अरे। चढ़ती जौन री लुगाइयों गीत गावे, बछेरी म्हारी रमझम करती जाए। हाँ, हाँ, मंगला। खुशियों री लहरां ही। अरे, अरे। मंगला गीत गाईजे हा। बहन आपरो न घोड़ी री लगाम ने पकड़े। पकड़ी है। बाबूजी मुट्ठी भर निरसावल, बहन रे निरसावल वास्ते रुपया फेंके। अरे, अरे। और चारों तरफ खुशी रा सागर उमड़े हा। उमड़े। उण टाइम में देवल चारणी कूकती थकी, नसूका भरती थकी। अरे, अरे। केसर कालवी री लगाम ने पकड़ ले। वाह, वाह, वाह। बाबूजी, आप ब्याह में जाओ, परणीजण जाओ, लारे म्हारी गाय रो रुखाळू कोण? वैसी। अगर आप गायां घोड़ी ने ले जाणी चाहो, जना थारे भायां ने अठे छोड़ जाओ। अरे, अरे। बाबूजी कहे, देवल भवानी। अरे, अरे। भायां बिना जौन री होबा केड़ी? ओ। भाई भेळा नी होई जना अमरकोट रा होडा किने अमल री मनवारों करी, बे होडियों गालियों किने गाई। अरे, अरे। इने कारणों भायां बिना जौन री शोभा अधूरी है। देवल चारणी के, सौंदे डेमे ने छोड़ दो। अरे, अरे। बाबूजी के, सौंदो और डेमो तो मेरे भाइयों हवाया भाई है। अरे। एडा वो जीमणो हाथ है। हाथ है। एवड़ सेवड़ सौंदे डेमे रा अबलक घोड़ा और बीचों बीच में केसर कालवी माथे चढ़ने बाबू परणीजण जावे, नहीं तो नहीं जावे। अरे, अरे। तू मने राजी खुशी वाटे सीख दे। बस, बस, बस। परणीजूं बी रात बतो अमरकोट में नी ढबूला। अरे, अरे। उण उपरांत ही खींची गाय ने ले जावे। हाँ, हाँ। तो अमरकोट ग्वालियर ने अमरकोट दौड़ा दीजिए। अरे। जीमतो है तो सड़ूं अठे न करूं। अच्छा। फेरा खावतो है तो फेरो रात बीच में उठ जाऊं। अरे, अरे। लेकिन गायों री वार में चढ़ जाऊं। जरूर। तो बारठनी जी, देवल चारणी, अरे, अरे। मांडवणी हंसोना परो के पधारो। बाजते ढोले जौन रवाना हुई। हाँ, हाँ। थोड़ा आगा गया डूंगर में एक कालो नाग आन रस्तो काट्यो। भले ही काट्यो है। मोरे मो कई हुगनिया बाबूजी। अरे। हुगन घणा खोटा वे है। ठीक है। और आ हुगना वहां भी पाछा पहुंचोला कोनी। पहुंच जाओ। बाबूजी के सरुड़ी जौनों कदी पाछी नी घिरे। अरे। आप बाजते ढोले जौन रवाना करो। अरे, अरे। थोड़ा आगे जावे, बंदरी स्त्री आन रस्तो काटे। हाँ, हाँ, हाँ। यानी सिंगणी आडी फिरे। अरे, अरे। डेम्बे भील म्यान में तलवार काढी, परी मारूं। हाँ, हाँ। बाबूजी के रुक जा डेम्बा। अरे, अरे। एक स्त्री रे माथे हाथ उठावणो एक मर्द री मर्दानगी नी है। हाँ, हाँ, हाँ। उन टाइम डेम्बो भील के पहला तू वार कर, सिंगणी ने कहे। अरे, अरे। उन टाइम सिंगणी हाथल बावे। अरे। आडी ढाल दे, डेम्बो भील हाथल ने रोके। हाँ, हाँ, हाँ। जब भी वार रे मांय डेम्बो भील रे तलवार झटको दे, बिन टाइम नारणी रो भेजो खुल जावे। अरे। इन प्रकार हूँ नारणी ने डेम्बो भील खत्म करे। अरे। जद मोरे मांय कई हुगनिया, हाँ, हाँ, हाँ। मैं कहे, बाबूजी, हाँ, हुगना अब पाछा नहीं पूगो। हाँ। इने कारण आप अठों खांडो भेज दो और खांडे लार परणीज परी न होडी आई थी। वाह, वाह, वाह। बाबूजी कह रहे, भाइयों, अठे पाछी फेरियो, मेरी मर्दानगी लाजे। अरे। मेरी माता कंवला दे रो दूध लाजे। लाजे हो, लाजे। अमरकोट रा होडा, वाह, वाह। अमरकोट रे कोंकट रे मोए अमलो री, पोनो री, मनवारो लेन ऊभा वेला। ओए। अगर अपने जौन नी की जण बे किनी मनवारो करी। करी। कामण गाय री होडी मालिया में बैठी कागला उड़ावती वेला। और बिने मोसा बोली। अरे, अरे। के कटे गयो तेरो वीर पाबू? पाबू। कटे गया पाबूजी रा भालो? भाला। कटे गया परा सोने डेमे रा तीर कामठा? कामठा। जो कि एक नारणी डर परो राठौड़ पाछो फिरियो। हाँ, हाँ। इने कारण अठे हूँ पाछो फिरियो, मेरी मर्दानगी लाजे। अरे, अरे। मेरी जरणी रो दूध लाजे। लाजे, वो लाजे। मर्द आदमी। वीर आदमी मरणे रे बाद में अमर है। और कायर जीवता थका ही मर्द समान है। इण कारण वीरों ने नाम ही प्यारो है, बाजते ढोले जोवण रा बंद कर दो। तो हैंग के भाई मर्जी आपरी। बाजते ढोले जोवण रवाना हुवे। अठीने दिन उगे और अमरकोट सांकड़ में पूग जावे। कथा लगभग पूर्ण होणे ही वाली है। इण कारण नींद बाई ने घणो हेत मत राखो, थोड़ी निद्रा बाई ने उड़ाओ। कहे संत सगराम भजन किण विध होय, बैरणियों लारे पड़ी रे दोय। बैरणियों लारे पड़ी बे कुण कुण रे भाई, दिन री बातों बैन रात री निद्रा बाई। पण बाइयों घणो हेत मत राखो। अरे। तो देखो, अरे। अमरकोट रे नजदीक आवे। वाह, वाह। पाबूजी सोंदे डेवे ने पूछे, किन्ना किन्ना, किन्ना दिसे भूरा भूरा गढ़ कोट। कोट। किन्ना दिसे धुंधा धुंधा माळिया। माळिया, ओ माळिया। सोंदो जी के राज, आपरो ससुराल आयो है। अरे, अरे। कोट वाला दिसे भूरा भूरा गढ़ कोट। कोट। कोटी फूलमदे रा दिसे धुंधा धुंधा माळिया। माळिया, ओ माळिया। अठीने हुरज उगे। अरे, अरे। अमरकोट रे कांकड़ रे मांय जोन पूगे। हवे। अठीने सूर्य री किरण, यानी कासबी जी रो भाणो उदयमान होयो। अरे, अरे। और अठीने ये एका बेकी करता राठौड़ों रा अबलक घोड़ा। घोड़ा। बां करती मूसोला केसरिया कसमल बागों बांधोड़ी। हाँ, हाँ, हाँ। घोड़ों रे माथे राठौड़ यूं ओपे हा। ओहो। जणा कोई हजारों सूरज एके हाथे प्रगट हुया है। अरे, अरे। बीचों बीच में केसर काले में सवार पाबूजी। ओहो। जिणी रूप रो बखाण बखाण कोई नहीं कर सके। अरे, अरे। यानी बड़ो रूपाली जोन। हाँ, हाँ। अमरकोट रे कांकड़ माथे पूगे। अरे, अरे। अमरकोट रा होडा पानों री, अमलों री मनवार ले परा हमें मिलिया। ओहो। होडा और राठौड़ आपस में बात हूँ बात खातन मिले। वाह, वाह, वाह। और देखो बागों रे मांय जान डेरा दिरावे। अरे, अरे। होडा री तरफों अमल री मनवार हुई। अरे। आज मणों री तादाद रे मांय कड़ावां रे मांय अमल गलियो। गलियो। जोन रे मांय अमल री मनवार की, बिण टेम डेमो भील कड़ाव रे कने बैठो हो। हाँ, हाँ, हाँ। डेमो भील कहे कटोरियों कोनी तातो कोई नी। हाँ। मुंडे माथे मूस आई मरदो। बस। तो कड़ाव नेड़ो खांचो। अरे। घणा जणा भेळा होन कड़ाव ऊंचो खांचे। कोई नी है। सामे गोडो भिड़ा परो डेमी भील ऊपर हूँ हजू हामलो कड़ो झाल परो गोडे रे जोर हूँ एक घूंट हूँ कड़ाव रो अमल खाली कर दे। वाह रे, सोना। मूस माथे हाथ देन डेमो भील खेंखारो करन के लो आवण दो। अरे। उण टाइम के आवण दो, खाली कर दियो। अरे वाह। तो वो सावत सूरों ने, वो सूरों वाघेलों ने, राठौड़ पाबू ही अमल दे सके, बाकी कठे होडों री समर्था। हाँ। के बोने अमल दे। अरे, अरे। इण बात हुई होडों री हल्की लागी। हाँ, हाँ, हाँ। उण टाइम में पाबूजी रा हगा हाळा आपरो एक अरबी घोड़ो अरे। ले परान बाहर आया। हाँ, हाँ। थारी केसर कालमी और मारी अरबी घोड़े री घुड़दौड़ होई। हाँ, हाँ। हार्यो जको घोड़ो ताण ने दोला। होवे। अगर मारो अरबी आगे आ गयो तो म्हे राठौड़ होडा थाऊं बता। बस, बस, बस। थारी केसर कालमी आगे आएगी तो राठौड़ माऊं बता। इण प्रकार हूँ एक जात रे माथे दाव राख्यो। अरे, अरे। पाबूजी के हाळा जी, बस, बस। थारो घोड़ो ठोणू खोल आयो है, मारी घोड़ी 50 कोस बहन आई है, हम घुड़दौड़ नहीं वे। अरे, अरे। होडा के पाबूजी आप मान लो के थे राठौड़ हल्का हो तो घुड़दौड़ कैंसिल कर दो। हाँ। पाबूजी कह्यो हल्का तो थे हो। हाँ। बाकी इतनी थारे जस की वे जणा थारे बी अरबी खरबी ने लियो। जोड़े। तो वो अरबी घोड़ो पवन भक्तो हो। हवे। जिणने धूप री परमल खेवीजती ही। हाँ, हाँ, हाँ। जको आकाश मार्ग में चलतो हो। अरे, अरे। बी अरबी ने ला परो होडो सवारी चढ़ियो। अरे, अरे। तो अरबी हो चाहे खरबी हो। हाँ। कदे केसर री लारे पूठ में पूगे। हवे, केसर जोड़ो है। पाबूजी घोड़ी री लगाम ने खेंचे। अरे। अरबी खरबी कठे खेवा में रह गया। और पाछी केसर कालमी आवे बिण टेम एकदम लगाम खेंचे जो है जो हुई ऊपर नीचे उतरे है। बस, बस, बस। और बी पौड़ों रे धमके रे हाथे ही गढ़ों रा कांग हजी नीचे ढहीज गया। एड़े, एड़े, एड़े। हजी नीचे हो गया, भेळा हो गया। अरे, अरे। थोड़ी देर जो बाहर भी आयो पड़ो। ओहो। पाबूजी के पसेरी ने चारण दिलाओ। बस, बस, बस। उण टाइम योरी हल्की लागी। अरे, अरे। एक गढ़ रो कांगरो हाजो बच्यो। हाँ। बिने माथे तोरण बांध्यो। अरे, अरे। पाबूजी ने तोरण माथे लाया, बिण टाइम तोरण कठे बंधोड़ो नजर नहीं आयो। ओहो। पाबूजी के कई रीति कोनी। हाँ। बेटे जिते ने ऊंचा झाके उण टाइम गढ़ रे लास्ट कांगरे माथे तोरण बंधोड़ो। सत्य बात है। राजपूतों रे रिवाज हो। अरे, अरे। के बींद राजा घोड़े चढ़ो तोरण माथे आवे। वाह, वाह, वाह। उण टाइम में पाबूजी मन ही मन केसर कालमी ने कहे। अरे, अरे। मत ना दीजे थारो मारो पोत। पोत। मती लजे राठौड़ों री जातड़ी। जातड़ी। राठौड़ री जात री लज तने, लाज तने है सकती। अरे, अरे। उण टाइम में केसर कालमी मन में ऊंची देख पड़ी, जणे कोई यूं कह रही है। अरे। वो तो कितो ऊंचो है, पूरी चांदे तक पूगणा मेरे सामर्थ है। हाँ। पाबूजी एक ढोली रे छोरे ने कहे, तो रमके ढमके ढोल बजाए, ढोला रे ढमाके मारी केसर घोड़ी नाचती। नाचती। केसर घोड़ी नाचे लगे। अरे, अरे। नाचती नाचती रे पाबूजी थापी दीनी। वाह, वाह, वाह। थापी रे थपाके केसर उछली। हाँ, हाँ, हाँ। अगला खोरिया गढ़ रे कांगरे रोप्या। वाह, वाह, वाह। और पूरो वो गढ़ कोट कांगरा रेवड़िया जका तोरण हमेरी है जो निसुलान पादरालो कर दियो। हाँ, खोदरा ही दौड़ा दिया। इण बात ही होडा री हल्की लागी। अरे, अरे। पाबूजी बठे फेरा फिरण लागा। वाह। तीन फेरा फिरिया और गढ़ रे कांगरे माथे कोसरी और कड़ाटा कराई। देवल स्वारणी सुगन सिड़ी बिन परीन गढ़ रे कांगरे रे मोय कड़वी भाषा में सड़ाटा कराई। अरे, अरे। पाबूजी हमज गया, बैरी पूग गया, गया नहीं। वाह, वाह, वाह। अठीने केसर घोड़ी ठाण माथे बंधोड़ी जो ही खोखर तोड़ा दे। अरे, अरे। और घोड़ी री आंख्यां मांय नीर नहीं ढबे। वाह, वाह, वाह। घोड़ी जमीन माथे ऊंची आ नीची कूदे। अरे, अरे। उण टाइम में देखो होडा कहे सौंदे भील नहीं। वाह, वाह, वाह। सौंदिया कासेली काठे री झाल आवणा भोंगे मारे हड़बी कासरो। कासरो। हड़बी कासरे आवणा रा टुकड़ा हुए है। अरे, अरे। नहीं तो तेरी कालमी ने काठे री जेल। वाह, वाह, वाह। पाबूजी ने ठा पड़ गयो। अरे, अरे। तीन फेरा फिर परान चौथो फेरो बाकी हो। अरे। और राठौड़ पाबूजी कहे वो छेड़ो काट दे। वाह, वाह, वाह। तो वो ब्याव रे वास्ते जकी पावन अग्नि साक्षां रे वास्ते जगायोड़ी ही। अरे, अरे। बा बीच में ही बुझ गई। वाह, वाह, वाह। लुगाइयां जका फेरा रा गीत गावे, बे बीच में अधूरा रह गया। अरे, अरे। और बामण जका फेरा री पाटियों पढ़ियो, बे अधूरी रह गई। अरे, अरे। एकदम मंगल रे मांय अमंगल हो गयो। वाह, वाह, वाह। दियाली रे मांय होली होगी। अरे, अरे। और पाबूजी री सासू जावतोड़े पाबूजी ने कहे, ओवे। मारी बाई में के थे चूक देख्यो? वाह, वाह, वाह। जिण सूं इणो हेत आगो कर दियो। अरे, अरे। पाबूजी कहे, सासू जी, चूक तो म्हारे मों है, जिण सूं म्हारो शीश एक देवल सारणी ने मोल बेचोड़ो है। वाह, वाह, वाह। इण कारणूं गायां री बार जाऊं। अरे। जिंदो रह गयो तो सुरंगे सासरे पाछो आऊं हूं। आऊं। और गायां री बार में न्योछावर हो गयो तो मेरा सन होना जा कोई ओठी ला नजर कर दे। वाह, वाह, वाह। बाकी मेरे कन कोई जवाब कोनी। वाह, वाह, वाह। उण टाइम में पूरो होडा परिवार रो वो रुद्र रूप देखे। अरे। इण टाइम पाबूजी री छाती कट कट ने रह जावे। अबे। अठीने होडी इण बात ने भूल गई। वाह, वाह। के मेरे पीर रो भाईपो बैठो है, परदेसी पंछी हूं कीकर बोलूं। अरे, अरे। जा परो अन पाबूजी रे छेड़े ने पकड़ती थकी, डसूका भरती थकी। अरे, अरे। फूलां दे होडी के। वाह, वाह, वाह। के मेरो चूक देखियो जिण सूं आप हेत आगो कियो। ओवे। मझधार में बिलकती लारे क्यों छोड़ रिया हो? वाह, वाह। आधी कंवारी ने आधी परणोड़ी क्यों छोड़ रिया हो? अरे, अरे। हथले मेरो पाप क्यों लगा दियो? वाह, वाह, वाह। कंवारी रहती पीपल पूजती। अरे, अरे। इण प्रकार बिलापात करे तो बिन होडा परिवार री फूलां री होडी री बीनती ने सुण परी राठौड़ पाबूजी री छाती कट कट ने रह जावे। अरे, अरे। अठीने पाबूजी उण देवल सारणी रो रुद्र रूप ने देखे। अबे। बिन टाइम रजपूती खून रे में उकळाव आवण लागो। अबे। देवल सारणी के पाबूजी, मैं थोने कह्यो जो, अबे। होडियों रे रंग सेजों में पड़ोला। अरे। अड़वेरा अठे जिनवेरा भोंत जीमोला। जीमोला। सारणी री गायों कीने याद आवेला। वाह, वाह। कोई बात नहीं। अरे, अरे। पाबूजी, वचन देणो होरो है, निभावणो घणो दोरो है। दोरो। आप मेरी घोड़ी होंप दो, मेरा और मेरी गायों का भाग होई ज्यूं काम आई। हाँ। तो रुद्र रूप शक्ति रो देखे। अरे, अरे। बिन टाइम राठौड़ पाबूजी केसर कालमी माथे जीण कसे। अरे, अरे। और गायां री बाड़ में लक्ष्मण अवतार राठौड़ पाबूजी। वाह, वाह, वाह। चढ़ाई करे है। चढ़ाई करे। बूढ़ो जी राठौड़, सामत सूरा बघेला सौंदा जी, जैमा जी। अरे, अरे। हिरगा सूरबीर गायां री बारां में भेळा चढ़े। तो चढ़े आ गए। तो अठे पाबूजी रे मां दो एक खामी थी। अरे, अरे। पाबूजी री माता पाबूजी ने कह्यो, वाह, वाह, वाह। जिंदराव खींची, तेरो बहनोई है, 1000 गुनाह कर दे ने तू बख्श दे। वाह, वाह। लेकिन बिन माथे वार मती करी। घाव मती घाटी। घाव मती घाटी, क्योंकि तेरी बायां ने दीजे अमर कोंसली। अरे, अरे। क्योंकि ओ ठेठ ही जन्म पाबूजी में बैर राख्यो। हाँ। इण कारण मां मना कियो। तो सूरों ने वतन प्यारो हो। वाह, वाह, वाह। बाकी जिंदगी में कोई प्यार नहीं हो। अरे, अरे। इण कारण आ बात भी एक खामी ही। ओवे। दूजी बात, बाबू री सदा भाला में ही, भाला रो पाबू बाजतो। वाह, वाह, वाह। बे वीर शक्तियां रा भाला घिरे रह गया। अरे, अरे। इती बात ने होते थके ही गायों घेर लीवी। वाह, वाह, वाह। ओठी ने ला परो अन गायां ने हाथों कोळूमण रवाना करा दे। हवे। किते ने तो पाबूजी रे दोड़ो पुराणा बैर जागे। हवे। बागजी री सेना। अरे, अरे। अठीने पूरे खीसियो री फौजों। अठे तक ही दूदे हुमरे री सेना री टुकड़ियां भी पूगी। ओ हो हो, एकदम। हाँ। अरे। दोड़ो घेरो घात्यो। वाह साहब, वाह। तो पाबूजी री एक खामी, अरे। क्योंकि जिंदराव खींची हेंगों आगे हो। वाह साहब। जिंदराव ने ठा हो पाबू वार नहीं करेला। अरे, अरे। इने कारणों आप शस्त्र नहीं उठायो। वाह साहब, वाह। हाथे हाथे सोंदे टेंबे रे हाथों ने भी जिंदराव खींचियो आप बचाव करायो। वाह साहब, वाह। थारे हाथों हूँ जिंदराव खत्म हो गयो तो ही मेरो वचन पड़ेला कोनी। अरे, अरे। इतनी बातों ने होते थके ही वाह साहब, वाह। सोंदे जी और टेंबे जी रे हाथों खींचियो री फौजों रो घणो खेखाड़ होयो। ओए। गाजर मूली कटे जो बटे कटिया है। कटिया। अरे, अरे। रगत रा नाला बुआ। ओहो। लाशों रा अंबर लाग्या। ओहो। आकाश मार्ग में बे हावड़ियो बो मूछाळो री आंखियों काढे ही। ओहो। आकाश मार्ग में वो है जको घेरो, हावड़ियो रो घेरो मंडराय रियो हो। अरे, अरे। और बड़ो विकराल रूप, वाह साहब। बड़ो खेखाड़ रूप। ओहो। रगत रा नाला एका बेकी करता चले हा। अरे, अरे। अठीने इतना लड़ता थका। वाह। राठौड़ पाबूजी। अरे, अरे। 24 बरसों रो राठौड़ पाबू। अरे। खावड़ रो सूरमो पाबू। वाह साहब, वाह। होडी रे रंग सेजा में नी पड़ परो। हाँ, हाँ। और आज रण क्षेत्र में पड़ियो हो। ओए पड़ियो हो। माता धरणी री गोद रे मोय। अरे। माँ धरण रो लाडलो। लाडलो। वीर सपूत, गो भक्त पाबूजी। वाह। आखिरी बिछावना करे। वाह साहब, वाह। सोनू जी और डेम्बो जी भी धणिया लारे कट मरिया। अरे, अरे। भाई बूढ़ो जी रण क्षेत्र में खेत रे गया। वाह। गोगे जी ने ठा पड़े। अरे, अरे। मेड़ी रो धर्मी गोगो जी लीले असवार हो रण क्षेत्र पूगे। पूगे। हमें रगत रा नाला आडा आया। अरे। बे गाजर मूली कटे जो सेनाओं कटोड़ी पड़ी ही। ओहो। बटे कोई पहचान में ओळखाण में नहीं आवे। वाह, वाह। कोई रा हाथ कटिया, कोई रा पग कटिया। कोई रा घोड़ा कटोड़ा पड़िया, कोई आधा मरोड़ा पड़िया, चारों तरफ में हाहाकार मचोड़ो। ओहो। बी रण क्षेत्र में पाबूजी और बूढ़े जी राठौड़ री लाश री ओळखाण करे गोगो जी। अच्छा। बूढ़े जी राठौड़ री पिछरंग पाग उतारे। अरे। हाथ में मुंदरी निकाले। अच्छा। थोड़ा आगा के जान देखे तो राठौड़ पाबूजी रण क्षेत्र में ही आखिरी बिछावणो कियोड़ा पूता हा। अरे। पण त्यारे मोय चारों तरफ ओळी दोळी परखमा दीनी। हाँ, हाँ, हाँ। वे परणेतू कपड़ा पहरोड़ा। अरे, अरे। हाथों पगों रे मेहंदी लागोड़ी। वाह। कोंकण डोरड़ा बंधोड़ा। अरे, अरे। और गोगे जी री छाती रे आप ढाब नहीं सके, होण भदरी झड़ियों लागी। ये बदलियो है। गोगो जी दोळी निमण कर पुरान सूरबे ने निमे है। अरे। वा रे धन्य सूरवीर। हाँ, हाँ, हाँ। तू एक होडी रे रंग सेजा में नहीं पड़तो, गो माता के लिए ई रण क्षेत्र में प्राण न्योछावर किया। वाह। बी उगते भोण ने। हाँ, हाँ। बी हिंदवाणी रे फुरज ने। वाह, वाह, वाह। मेड़ी रो धर्मी बार बार निमण करे हो। भलो ही करे हो। तो देखो, वाह। अठीने बे हनौण ले परा ने एक ओठी ने कहे, भाई, ए सैनाण अमरकोट पुगा दीजिए, नहीं, कोलूमंड पुगा दीजिए। जल्दी, जल्दी। तो आगे कोलूमंड रे महलों रे मांय झरोखे रे माथे बैठोड़ी डीडवाणी री डोड राजपूताणी बूढ़े जी री राणी। अरे, अरे। एक ओठी ने आवतो देखे। हाँ, साहब। बिन टाइम आपरो माथो ठणक्यो। ओहो। आज साहिब रे और बाबूजी री जगह ओठी मारे घरे क्यों आवे है? अरे, अरे। दासी ने नीची भेजे। हाँ, साहब। दासी नीची जान ओठी ने पूछे, कठाऊं आया, कांई समाचार लाया? अरे, अरे। ओठी के मन री बातां दासियों ने नहीं कहीजे, राणी जी नीचे भेजो। वाह। आडो पर्दो तणाय परो डोड राणी नीचे उतरी। अरे, अरे। उन टाइम रे मो कहे कि राठौड़ा रे खींचियो रे झगड़े रा समाचार लेन आयो। वाह, साहब। जस री जीत पाबूजी री वी, गायों घेर लीनी, वतन आबाद राख दियो। हवे। पण खांडे री जीत खींची री होगी, दोनों ही भाई रण क्षेत्र में खेत रह गया। हवे। उन टाइम में पछाड़ खाय परी ने हेठी पड़ जावे। अरे, अरे। और पछे कूकती कळपती एक देवराणी फूलां होडी ने कागज लिखे है। हवे। के तेरो और मेरो दोनों ही हुरज चांद छिप गया। बस, बस, बस। अंधारी रात आएगी। अरे। हूँ सती होने जाऊँ हूँ। कोई आओगे? तो सती वे तो बेगी आवजे, नहीं तर बाप रे घरे बैठी माळा फेर। अरे, अरे। इतनी लैण लिखी जी। बस, बस, बस। ओठी ने कहे, ओठी बीरा आए है ना, तने अमरकोट पुगावणा है। समझी। ओठी के बेना, अरे। अठे ही कोई थारे ओठी ने भेजो, मेरो ऊँट अमरकोट 50 कोस पो पड़िए, पुगेला कोनी। बस, बस, बस। डोड राणी के बीरालाल, मारा ओठी साहिब रे न बाबूजी रे भेळा गया। अरे। तो मेरो धर्म रो भाई है। वाह। भाई कदी के बहन रे अटक्योड़े कार्य ने अटके कोनी। हवे। इने कारण तने जावणो पड़ी। वाह, वाह, वाह। बहन भाई रो नाम लियो। अरे। ओठी अठूं अमरकोट रो भोरिये ने पिलाण लियो। वाह, वाह, वाह। अठीने दिन हो गए। अमरकोट रे हिमाड़े रे मोय भूरियो पहुंच जावे। अरे, अरे। आगे अमरकोट रो रावळो खसाखस भरियोड़ो। हवे। मने विचार करे, बाबूजी पाछा आवे। हवे। चौथो फेरो फिरे। हवे। दान दायजो दे परान बाई ने रवाना करां। अरे। उण टाइम में बाबूजी री जगह ओठी ने आवतो देखे। ओहो। तो बे अमूद रा कसुंबा गलोड़ा जी हजी राख दे। हवे। केसरिया कसुमल पागो बंधोड़ी। बस, बस। अमरकोट रा होडा बठे बैठा हा जाजमो जमेवड़ी। अरे, अरे। ओठी पगरखी खोल परी जाजमो माथे बैठे, बिण टाइम कहे, बताओ भाई, कठूं आयो, कांई समाचार लायो? अरे। ओठी के राठौड़ां रा खींची रा झगड़े रा समाचार लेन आयो हूँ। बस, बस। जस री जीत तो पाबूजी री हुई। हवे। पण खाने री जीत खींची री वगी। हवे। और दोनों ही भाई रण क्षेत्र में खेत रह गया। अरे, अरे। तो वे केसरिया कसुमल पागो बांधोड़ी नीचे नोखे। हवे। धोळा अंगोछिया बांधे। अरे। और बठे रे आदमी ने कहे, हना ले जा परानी ओठी ने फूलोंदे तक भेजो। तो आगे फूलोंदे बस, बस, बस। आपरी साथणियों रे बीच में बैठोड़ी इयां होपे ही। हवे। जणो कोई इंद्र री पुरी है। ओहो। जणो कोई तारामंडल रो चांद है। ओहो। वे ही पांडे तू कपड़ा पहरोड़ा, हाथां पगों रे मेहंदी लाग्योड़ी। अरे। और आपरी साथणियों रे बीच में बैठी मन री बातों करे ही। बस, बस। तो देखो, बी फूलोंदे री होडी रो रंग रूप रो वर्णन करतो थको एक कवि लिखे। हवे। आभे री बीजली, होमणी तीजणी, हणू गांव री होळी, जयपुर री दियाळी। हवे। उत्तर ने सड़े तो पश्चिम ने लड़े, पश्चिम ने सड़े तो उत्तर ने लड़े, जे चारों खूंट रो बाजे तो टूक टूक वे जावे। जावे। रूप रो भंडार, गुणों रो दरियाव, तारामंडल रो चांद, पूनम रो चांद। चांद। इण प्रकार देखो बिणो बखान, रूप रा बखान करतो थको कवि कहे। कवे। बा एक पूनम रे चांद की तरह जणो कोई कुंजरी बच्ची बैठी हुई। अरे, अरे। साथणियां रे बीच में बैठड़ी मनड़ी बातों करे ही। बोलो ही करे। बिने इण बात रो ठा नहीं हो। हवे। के घड़ी पलक में कांई होण वाळो। हाँ। ओठी ले जा परान बे हनोन फूलोंदे रे मुंडे आगे फेंक दे। बस, बस। फूलोंदे बे हनोन देख परी पछाड़ का हेटी पड़े। वाह। कूकती कड़पती। हवे। एक 17 रो नारियल मांगे है। अरे, अरे। आपरे हाथ में नारियल दे दो, मेरी जेठराणी बाटों जोवे है। वाह, वाह, वाह। तो सूरजमल जी होडे री। हवे। पत्थर समान करड़ी छाती। हवे। एक मोमबत्ती पलक ले ज्यों पलक लगी ही। अरे, अरे। बेटी रे माथे ऊपर माथो दे परान झर झर सूरजमल जी होडो रोवण लाग गया। रोवण लागा। उण टाइम फूलोंदे के पापा जी। हवे। इतना दिन मूं रूस जावती, मुंडे मुरियो देन जिमावता। हवे। आज आपरे गोद री चिड़ी उड़ाई, पाछी थारे आंगणे नहीं आवे। हाँ। आपरी माँ ने बुलान के माँ। हवे। कांई बेटी ने सासरे री सीख देन घरों रवाना करी। अरे, अरे। कांई बेटी री तू अडीक राखेला। अच्छा बा। इण प्रकार हूँ तेरे आंगणे रे मों लहरिया उड़न माँ कुण फिरेला? हवे। आपरी साथणियों ने, सहेलियों ने बुलान के सइयों। हवे। हावणी तीज रे दिन बागों में हींडा घालण जाओ, बिण टाइम इण मार्ग मती जावजो। और छोड़ देजो। क्योंकि थाने देख परी मेरी माँ ने मूं याद आ जाऊं। हवे। और अठे ऊभी रोवेला, इण कारण सइयों रस्तो छोड़ दीजो। बस, बस। इण प्रकार हूँ देखो, आ सती रवाने हुए। अरे, अरे। दे दे मन रे 17 रो नारियल मायड़ जणिये, परणोड़े साहिबे हूँ छेटी पड़ूं। पड़ूं। उण टाइम रे मों बी रंग बिरंगी रथ रे माथे ध्वजावां बांधोड़ी बे नीची नोखे। अरे, अरे। बळदों रे हिंगों रे मांय धोळी हिंगोटियां बांधे। अरे। और देखो फूलोंदे ने अठे अंतिम विदाई दे। विदाई दे। कोलमंड पहुंचे। अरे। देरोणी जेठोणी दोई आपस में अरे, अरे। मिले बिण टाइम जणो कोई काचो माठ फूटियो हुए। ओ हो हो। एड़ी बेला रे मां रोवणो ही हुए। अरे, अरे। डोडरोणी के आज मेरा करम फूट गया। अरे। बाकी मेरे घर में जगह जोत होती। अरे। चावल रांध परी देरोणी जेठोणी भेळे जीमती। जीमती। लेकिन मालिक, आ बात थावे कोनी। हवे। होडी ने ले जान के अठे तेरा श्याम पाबूजी विराजता। अरे, अरे। ए मोरे अमल रा कटोरा, ए मोरा भाला। अरे। पाबूजी जिण ठोड़ नहीं सोढी, जिण ठोड़ पाबूजी बैठता बठे रज ले परी ने आपरे शरीर लगावे है। आ धरणी पवित्र है, जठे मेरा श्याम विराजता हा। अरे। भाले ने छाती रे लगान के भाला, तने बावणिया गया परा। अब तेरे माथे कोई जिनावर हींटो बींटो करी। हवे। प्रोलिया ने कहा, तू एक हिंदूर रो छापो, हिंदूर गाड़न लाव, इण प्रोला ने छापा लगा दूं। हवे। ई महलां में रेवणिया मिनखिया सरगों बावड़िया। अरे। अब कोई जिनावर घुसाड़ा गात ही। तो दोनों ही सतियों हवे। नक्शो घणगार करे। हाँ। और सतीवाड़े रवाने हुए। हवे। बस्ती री मिनखे हर हर कर गगन ने गुंजाई दियो हो। हवे सा। आगे सतीवाड़े पहुंचे। हवे। नारियल और चंदन री चिता सुणीजे। हवे। और गंगा जल री झारी माथे कूदे। अरे, अरे। दोनों ही सती आप आपरे पति के लारे सती की तैयारियों करे। करे। बिण टाइम बस्ती रे मिनखे गुरुजी की राणी ने रोक दिया। के आप सती मती वो। अरे, अरे। आपरे पेट में आशा है। हवे। जिणसूं आपरो कुल परिवार रह जी। हवे। तो बा भी एक सती राणी ही। अरे, अरे। और कहे थे मने मांस रे लोथड़े रे वास्ते मने मना कर रिया हो। आपरो पेट चीर परो 7 महीनों रो मांस रो लोथड़ो बाहर फेंक दे। अरे, अरे। और अग्नि में संपड़ो कर ले। तो वो पेट चीर यानी पेट झड़ परो मांस रो लोथड़ो बाहर फेंक्यो। अरे, अरे। और उण बाड़ू रो नाम झरड़ो पड़े। तो झरड़ो बूढ़ी जी रा डीकरा हा। हवे। पाबूजी राठौड़ रा भतीजा। अरे, अरे। तो दोनों ही सतियां अग्नि में संपाड़ो कर ले। हवे। झरड़ो जी, जिणरो पालन पोषण सिरोही रे मो फूलों रे अठे नहीं। सिरोही रे अठे पाबूजी री बहन। हवे। सोनल बाई के अठे झरड़ो मोटो हुवे। वाह, वाह, वाह। एक दिन झरड़ो लगभग 12 बरस रो हुवे। हवे। और झरड़ो कहे, बुआ, वाह, वाह, वाह। तू मेरी बुआ है, जणा कुण है मेरो मायर बाप? हवे। कठे है मेरो कुटुंब कबीलो? हवे। उण टाइम में कहे सोनल बाई, बेटा झरड़ा, अरे, अरे। तेरे बाप ने, तेरे काके ने जैद रे जिंदरा खींची मार दिया। हाँ। और मोरो वंश नष्ट हो गयो। अरे, अरे। एक ही लार तू बच्यो। वाह, वाह, वाह। झरड़ो जी 12 वर्ष री अवस्था हुवे। हवे। और झरड़े ने भारी क्रोध ऊपने। ओहो। जिणरो लाडलो 12 वर्षों रो होयो और माँ बाप रो माथे बैर पड़ियो। अरे। उण टाइम में धमण धूणा, अस्त्र शस्त्र, वाह, वाह, वाह। खारे पार रा खंडा, अरे, अरे। इण प्रकारों ले परो देखो झरड़ो जैद रे माथे चढ़ाई करे। बोलाई करे सा। जैद रे जिंदरा खींची ने कहे, अरे, अरे। ले तू सूरो हुवे तो बाहर आव, आज ने जीवतो छोड़ूं तो तेरे पेट रो लागूं, तेरो डीकरो हूँ। अरे, अरे। जैद रो जिंदरा खींची बाहर आवे। हाँ, हाँ, हाँ। झरड़ो जी जैद रे जिंदरा खींची ने मार परो, बाप रो और काके रो बैर चुकावे। अरे, अरे। और पछे झरड़े जी रे मन में वैराग हो जावे। हाँ, हाँ, हाँ। कि के लेणो देणो इण राजपाट सूं, अरे, अरे। इण महल माळिया सूं। वाह, वाह, वाह। मैं राठौड़ों री आजोदी परो, अरे, अरे। जिणरे मो रेवणिया मिनखों सुरगा बावड़िया। और माथे जिंदावर बैठा आला जाते हैं। अरे, अरे। तो के लेण देण इण माया और आपने विरक्ति हो जावे इण संसार सूं। वाह, वाह, वाह। गोरखनाथ जी रे धूणे रो चेलो हो जाए। अरे। जिणने नाथ संप्रदाय रे मोय रूपनाथ जी रे नाम सूं आज संत ओळखे। वाह, वाह, वाह। इण प्रकारों राठौड़ पाबूजी री कथा संपूर्ण हुई। वाह, वाह, वाह। बोलो वीर राठौड़ पाबूजी राठौड़ की जय हो। झरड़े जी महाराज की जय हो। सूरों और वीरों की जय हो। गौ माता की जय हो। दातारों और झुंझारों की जय हो। आज के आनंद और मंगल की जय हो। जय हो।